ज्वजलपा नापं लसकुस। नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त जि सुशील शाहीपाखें। छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। थुगु ज्याझ्वः प्रत्येक बुधबार बहनिसिया 8 बजे, अले रिपिट टेलिकास्ट शुक्रबार सुथसिया 8:30 बजे व आइतबार न्हिनय्सिया 1 बजे नेपाः च्यानल मार्फत छिकपिन्सं स्वयादी फइ। जिमिसं थुगु ज्याझ्वःसं नेपाल भाषा ख्यः, खेलकुद ख्यः व थीथी मनोरञ्जनया ख्यलय् थःगु नां जाय्कादीपिं व न्हूगु पलाः न्ह्याकादीपिं थीथी व्यक्तित्वपिं ब्वनाः वय्कःपिं नापगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु जुइ। थौं नं जिमिसं थन स्टुडियोलय् छम्ह अतिकं हे लोकंह्वाःम्ह, बांलाःम्ह, बांलाःगु सःया धनी नापनापं अभिनय नं उतिकं बांलाक यानादीम्ह छम्ह कलाकार मय्जुयात ब्वनागु दु। वय्कः खः अतिकं नांजाःम्ह पति छम्ह कलाकार मय्जु सरस्वती मानन्धरजु। झासँ वय्कःयात ज्याझ्वलय् लसकुस याये। सरस्वतीजु, छितः ज्याझ्वलय् लसकुस दु। यक्व यक्व सुभाय्। छि ला एकदम सः बांलाः छिगु सः, एकदम यक्व नेपाल भाषा, नेपाली भाषाया पति म्ये नं छिसं यक्व हालादीगु दु। हजुर। व झ्वलय् चाहिँ छिसं थ्व संगीतया ख्यलय् गुबलेंनिसें पलाः न्ह्याकादिया? मतलब चाहिँ नि छिसं सुरुवात गुबलेंनिसें यानादिया? थ्व संगीत ख्यलय् पलाः तयागु धइगु दत जुइ थ्व भन्दा 15 दँ न्ह्यः, 15 दँ न्ह्यः जिं नं म्ये हालेसः ज्याझ्वः। हजुर। हजुर, व जिं नं म्ये हालेसः ज्याझ्वःसं भाग काया। व जिं नं म्ये हाले ज्याझ्वलय् भाग काये निंतिं जितः हःपाः बियादीम्ह जिगु किजापट सुरेन्द्र मानन्धरजु। हजुर। हजुर, वय्कलं सल्लाह बिया, जि न्हापा ला जि म्ये हाले मास्ति वःसां छेँय् ज्याझी यानाच्वनीबलय् जक म्ये हालेगु खः। अय् ज्या यानाच्वनीबलय् म्ये हालेगु च्वं ताय्काः हे किजा सुरेन्द्र, जिगु किजापट। हजुर। सुरेन्द्र मानन्धरं भौजं छेँय् च्वनाः जक म्ये हालां छु याये, छकः इन्ट्री थथे थथे ज्याझ्वः वइच्वंगु दु, जिं नं म्ये हालेसः ज्याझ्वलय् छकः भाग का धकाः। हजुर। भाग काय्कल, म्हां, म्हां जि ला मछाः म्हां धकाः च्वनागु खः। हजुर। म्हां, म्हां धाय्क भाग काय्कल। अले अन भाग कयाः फर्स्ट जुल। अबलय् ज्याझ्वः चले यानादीम्ह राज श्रेष्ठ, हजुर। जज चाहिँ गोविन्द हिमण्डजु। ए, व छगू कम्पिटिसन? हजुर, कम्पिटिसन। कम्पिटिसनय् छिसं भाग कयादिया? भाग कयाः अन फर्स्ट जुल। फर्स्ट जूसांनिसें जिगु श्रीमानं नं, हजुर। आः छं छुं हे याये म्वाल, म्ये जक हा धकाः वय्कलं धयादिल, अले अनंनिसें म्ये हाले सुरु। धायेबलय् छिसं चाहिँ नि पहिला जुन चाहिँ कोसिस यानादिल, छगू जिं नं म्ये हालेसः धाःगु ज्याझ्वलय् चाहिँ छिसं कम्पिटिसनय् भाग कयादिल। हजुर। फर्स्ट भाग कयादीबलय् छिसं उकी हे फर्स्ट लाकादीगु खः। हजुर, हजुर, वया म्ये। अले व अबलय् जिं भाग काइबलय् नं जिं सपना सुरय्, हजुर। स्वयेगु मन जुल रे। हजुर। व म्ये द तसकं यः। हजुर। जिं थ्व हे म्ये हालाः भाग काया। ए, थ्व हे म्ये छितः चाहिँ नि व ज्याझ्वलय्, हजुर। प्रथम स्थान। हजुर। अले अबलय् चाहिँ पिने दर्शकपिन्सं नं यय्कल। न्यनामि, म्ये न्यनामि दर्शकपिन्सं नं यय्कल। वय्कःपिनिगु फोन मार्फत नं एकदम बांलाः, ओरिजिनल थें च्वं धकाः पिने नं फोन ता जिं लि मस्यू। हजुर। अले हजुर, व अन नं अथे धायेबलय् छिगु पति संगीतया पति यात्रा चाहिँ नि व ज्याझ्वःनिसें चाहिँ सुरु जुल धकाः धायेमाः। जस्तै आः छिसं पहिला छेँय् चाहिँ नि अथें गुनगुने यानादिल। अले संगीतया ख्यलय् चाहिँ नि पलाः व कार्यक्रम, व ज्याझ्वः मार्फत चाहिँ नि छिसं न्ह्याकादिल। हजुर। अले छिसं थ्व संगीतया ख्यलय् न्ह्याः वयेत छम्ह मिसा जुयाः थ्व थासय् तक थ्यंकेत छिसं गुलि तक संघर्ष यानादी माल? संघर्ष धायेबलय् ला जितः ला अपाय्सं संघर्ष ला याये माल, जबकि लं थुल, भचा थाकु अःपु धइगु ला दया दइ। जि बिस्तार बिस्तारं जि पलाः न्ह्याकु न्ह्याकुं वइच्वना। पलाः न्ह्याकु न्ह्याकुं जि थन तक थ्यन का। हजुर। संघर्ष धायेबलय्, हजुर, हजुर। प्रयासया बिचय् चाहिँ नि छुं भचा संघर्ष ला अवश्य नं वल। तर अय्सां नं चाहिँ व छुं पंगःयात चाहिँ चीकाः छि आः थन तक थ्यन। थन तक थ्यंबलय् चाहिँ नि आः ला छितः दकलय् स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं चाहिँ दकलय् म्हस्यू छितः। जस्तै म्ये हालामि धयाः, छम्ह अभिनेत्रीया रूपं नं छितः म्हस्यू। आः गय् अनुभव जुयाच्वंगु छितः? आः ला जि आः तक नं जि थ्व थासय् जि थौं थन तक थ्यन धकाः धाइ, जितः ला सपना ला विपना ला थें जुयाच्वंगु दु। हजुर। जि थ्व थासय् तक थ्यनी धकाः जिं सोचे नं मयाना। ए, सोचे मयाना चिज चाहिँ नि सोचे मयाना हे कथं जितः थौं जुयाच्वंगु दु। तर थ्व क्षेत्रय् वयाः धाइ नि दक्वसियां, दक्व थ्व दाजुकिजापिन्सं नं एकदमै सपोर्ट याः। हजुर, ग्वाहालि। ग्वाहालि याः। वंवंथाय् दक्वसियां यय्कू, फुक्कसियां एकदम, सिनियर जुयाः नं ला मस्यू। दक्वसियां एकदम फ्यामिली थें जि थ्व फिल्मय्, फर्स्ट फिल्मय् नं अफर वल। फिल्म नं म्हां हे धकाः च्वना। हजुर। गुणराज शाक्य किजां फिल्म फिल्मया अफर यानादिल। हजुर, फर्स्ट फिल्म हे मतिना फिल्म। व फिल्म ला झन् न्ह्यायेमाः, न्ह्यायेमाः धकाः धया च्वनु। अले व फिल्म नं याना, फिल्म क्षेत्रय् नं जितः फ्यामिली थें हे न्ह्याथाय् वंसां अपाय्सं थाकुम्ह जू का। ए, छिसं धयादिल कि छिगु पति हजुर। पहिलो संकिपा चाहिँ नि, हजुर। न्हापांगु संकिपा चाहिँ नि मतिना। मतिना। व संकिपाय् छि, मतलब अभिनय यायेगु चाहिँ नि छितः गथे यानाः चूलात? व हे गुणराज शाक्य किजा। गुणराज शाक्य किजा। गुणराज शाक्य किजां ला अझ एकदमै बांलाःगु रोल, हिरोया मां तिनि धकाः यंकू जू। हजुर। अले जि ला, अले हिरोया मां धकाः धाल, अले एकदमै बांलाःगु रोल। वनाः ठ्याक्क स्क्रिप्ट स्वयां ला तसकं हे भिलेन, फर्स्ट फिल्म हे भिलेन बुढी। ए, भिलेनया रूपं चाहिँ नि छि अभिनय यानादी। या, भिलेनया रोल खनिसा। हजुर। व नं आः थःथाय् छेँय् व शरण काःगु मिस्त नं बेसकरी ब्वःबियाः पितिना छ्वयेमाःगु पति। हजुर। अय् पति रोल। थौंकन्हय् ला छिसं चाहिँ यक्व म्येत रेकर्ड यानादिल, भिडियो नं यानादिल। थौंकन्हय् छगू थज्याःगु नं समय थुलि तक चेन्ज जुल कि न्हापा जूसा चाहिँ नि म्ये झीसं रेडियो एफएम मार्फत न्यँ जक न्यँ जक न्यने दु। थौंकन्हय् वयाः चाहिँ अब स्वये नं माः, स्वयेगु नं जुल। मतलब वया म्येत चाहिँ नि न्यनेगु प्लस स्वयेगु, निगू मिसे जूबलय् चाहिँ छितः गथे ताः थ्व जू चाहिँ नि? छखे ठिकै खः, स्वयेगु नं दु नं ठिकै खः। हानं न्यनीपिन्सं न्यनाः नं आनन्द काइ, स्वइपिन्सं स्वयाः नं आनन्द काइ, तर त्यो समय अनुसार चेन्ज जुइमाल। हजुर। थौंकन्हय् ला थ्व नं धाइ कि जस्तै भिडियो नं यानाः चाहिँ नि म्येया पति जुन मनूतय्सं न्यनेया पति मिठास, व म्येया पति चाहिँ नि न्यनेया पति चिज चाहिँ नि उलि उकेत कम जुयावन, जस्तै चाहिँ स्वयेया पति जक अप्वः जुल धकाः। न्यनेगु स्वयां थौंकन्हय् अप्वः चाहिँ नि स्वयेगु जुल धकाः धायेगु। थ्व चाहिँ भचा स्वयेगु चाहिँ जिं धाइ नि, थ्व समय अनुसार व माग आः स्वयेगु पति जुयावल मखु ला। व चाहिँ आः थौंकन्हय् न्हापा न्हापासा न्यनेगु सिडी जक जूसां नं जिं धाइ नि, फर्स्ट आल्बम पिकानाबलय् छन्हु जिगु लगानी, छन्हु निन्हु, न्हूदँ खुन्हु निन्हु लगानी उठे जू, जिगु फर्स्ट जिगु यजु आल्बम पिकानाबलय्। अबलय् न्यनेगु जक का। हजुर। अबलय् ला न्यनेगु जक दुबलय् नं निन्हु हे जिगु आल्बमया लगानी उठे जू। हजुर। अबलय् वयां लिपा ला हानं झी स्वन्तिबलय् न्हूदँ खुन्हु छन्हु झी नेवाः जाका मीगु पति दिन तइ नि। हजुर। अले अबलय् चाहिँ सिडी मीबलय् झीसं स्टल तइ, स्टल तइबलय् भिजुअल थ्व जिगु न्हू पिहां वःगु धकाः धायेबलय् स्वयेगु खः ला धकाः न्यनादी जू। हजुर। अय्जूगुलिं स्वयेगु नं डिमान्ड जुयावःगु थें। स्वयेगु डिमान्ड चाहिँ नि समयया पति डिमान्ड धकाः। हजुर। न्हापा छिसं नकतिनि धयादिल, न्हापा चाहिँ नि निन्हु चाहिँ नि छिसं छगू एल्बमया पति लगानी उठे यानादिल। आः वयाः नं अय् परिस्थिति दु ला? थःम्हेस्यां चाहिँ नि लगानी यानाः थःम्हेस्यां म्ये दय्की, एल्बम दय्की, मखु ला। व एल्बम थौंकन्हय् बजारय् चाहिँ नि उलि बिके मजू, सिडी बिके मजू, जस्तै आः थौंकन्हय् युट्युब वल, अनेक चिज वल। उकिं यानाः चाहिँ नि सिडीया मार्केट चाहिँ नि खस्के जुल धकाः धायेगु। एकदमै खः। आः जिं हे थ्व व एल्बम त पिकाल धकाः धाःसा सिडी नं मजी यंगु ला। सिडी हाय्केगु हे मरु धकाः धाइ जू। अले जिं हे दक्वसितं धाये कि, आः जिं हे थः नं बिचाः याना कि, आः चाहिँ पेनड्राइभय् माः थें च्वं। हजुर। जितः ताःगु खँ का। पेनड्राइभ, अझ थौंकन्हय् ला अझ युट्युब। युट्युबय् ला एक 30,000 क न्ह्यागु नं वइ। जि ला उलि मसः, अझ सःपिसं गुलि अथे याना काइ। अय्नं जि ला धाइ नि, व छेँय् छुं म्ये म्ये माःसा, मस्तय्त थ्व म्ये छगू डाउनलोड यानाबिले। थ्व म्ये छकः स्वये मास्ति वल का ले धकाः धाइ जू। थः नं याये मसः। हजुर। तर अझ पेनड्राइभ चाहिँ अझ युट्युबया जमाना जुइ यंगु ला नं। हजुर, व युट्युबं यानाः चाहिँ नि, जुन न्हापा चाहिँ नि छिसं सिडी मियाः लगानी उठे याःगु खँ ल्हानादिल। हजुर। थ्व युट्युबं यानाः चाहिँ व बजारत गुलि तक प्रभाव पारे याः? बजार ला यक्व हे प्रभाव पारे याइ थें च्वं का, जिं अथे नं स्वयेबलय्। जस्तै आः थौंकन्हय् युट्युबय् स्वयेगु दु धकाः धाइ, मनूतय्सं सिडी मन्याये धुंकल। जस्तै नेटं छकः मोबाइलय् थौंकन्हय् ट्वाक्क तिल धाये, थःम्हं धाःगु स्वये। अझ ला बजारत ला खस्के याःगु हे खः। अझ ला एल्बम लिकायेत भचा सोचे याये माः थें च्वं। एकदम सोचे याये माः अवस्था, हजुर। अवस्था चाहिँ। छगू म्ये बांलाकेत चाहिँ उके सुयु सुयु योगदान चाहिँ छितः माः थें च्वं? जिगु धारणा ला, जिगु विचारं ला, दक्वसिबें पहिला च्वइम्ह, अनं संगीत तइम्ह, मखु ला? संगीत तइम्हेसिनं छु छु बाजागाजा माः व तइ हे जुल। उकिसं नं म्ये हालीम्हेसिनं छगू छगू वर्ड त माया कयाः व वर्ड त अथे यानाः हाल धकाः भचा थः मन बियाः हाल धकाः धाःसा, फिलिङ्स बियाः हाल धाःसा। हजुर, हजुर। व म्ये अवश्य नं बांलाइ। आः धाःसा स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं नं छिगु बांलाःगु सः न्यनेगु सायद इच्छा यानादिल जुइ। वय्कःपिनिगु लागि थःत यःगु म्ये छपु गुनगुने यानादिल। भजन हे जिं छकूचा छत्वाःचा न्यंके। हस्। जि नकतिनि रेकर्ड जूगु खः। थ्व भजन च्वयादीम्ह खः श्रीमला सुवालज्यू। थ्व बुद्ध जयन्ती नकतिनि म्हिगः तिनि बुद्ध जयन्ती जुल। हजुर। हजुर, ढिला हे सकल स्वकुमि भाजुपिं सकसितं बुद्ध जयन्तीया भिन्तुना धासें, भगवानया नां छकः काये मात्रं झीगु भचा रोग तनी। धासें थ्व जिगु छकूचासां थ्व भजन छिकपिनि सकसित देछाः, न्यनामि स्वकुमिपिन्त देछाः कथं, विशेष थ्व च्यानलत नं यानाः जिं छकूचासां जिं नकतिनि रेकर्ड जूगु न्हू म्ये छकूचा न्यंके। थ्व भजन नं भचा सन्देशमूल दु, थ्व वर्ड चाहिँ, अनिल तुलाधरं लय् चिनादीगु, श्रीमला सुवालं च्वयादीगु पति भजन। म्वायेमाः सकस्यां थ्व जगतय्, म्वायेमाः सकस्यां थ्व जगतय्, थःथम्हं हे म्हसीका। म्वायेमाः सकस्यां थ्व जगतय्, थःथम्हं हे म्हसीका। जुइमाः सकस्यां थ्व धरती पलाः, जुइमाः सकस्यां थ्व धरती पलाः, तुति हे थःगु भर कया, तुति हे थःगु भर कया। म्वायेमाः सकस्यां थ्व जगतय्, थःथम्हं हे म्हसीका, थःथम्हं हे म्हसीका, थःथम्हं हे म्हसीका। अतिकं बांलाः छिगु सः एकदम। हजुर। स्वकुमि भाजु मय्जुपिन्त नं अवश्य यल जुइ छिगु थ्व भजन म्ये। अले थौंकन्हय् झीगु पति नेवाः संगीत ख्यः धाये या कलाकारिता ख्यः धाये, उलि व्यावसायिक रूपं चाहिँ नि न्ह्याःवने मफु अवस्था दु थें च्वं जिं स्वयेबलय्। थुकिया कारण या चाहिँ नि, थुकिया पति कारण चाहिँ छु जुइ फु छिगु विचार चाहिँ? जिगु विचारं ला झी थ्व नेवाः स्वकुमि भाजु मय्जुपिं हे भचा कम ला धाइथें, नेवाः म्येया उलि इन्ट्रेस्ट हे मतः ला धाइथें फिल जू। तर जिं इन्ट्रेस्ट मतः धकाः नं धाये मज्यू, हानं जिं थथे यानाः धाल स्वकुमि भाजु मय्जुपिनि मयय् फु। तर चाहिँ झीगु भाय्, झीगु नेवाः भाय्‌यात तब्याकेगु खःसा, भचा व्यवस्थित रूपं न्ह्यानावंकेगु खःसा, सकसिनं नं न्ह्याम्हसिगु नं एल्बम पिकाइबलय् छचाः छचाः न्यना बियाः, झीगु नेवाः कार्यक्रमत स्वयाः, यक्वस्यां स्वयादिल धकाः धाःसा अझ बांलाइ ला। कलाकारत अझ टेवा मिले टेवा मिले जुइ ला धयाः जिं व ताय्‌का च्वना। थौंकन्हय् ला जस्तै मनूतय्‌सं चाहिँ नि छम्ह प्रोड्युसर धकाः धाइ, छम्हस्यां दान लगानी याइ। अब वं चाहिँ नि म्ये हाले मसःम्ह हे जूसां, म्ये हालाः चाहिँ नि रेकर्ड यानाः अय् नं अवस्था दु। जस्तै दक्वय् ला अथे धकाः धाये मिले मजू, यक्व त बांबांलाःगु नं दु, तर बांबांमलाःगु नं दु। छितः चाहिँ गथे ताः? छगू चाहिँ म्ये हाले मसःपिं धकाः नं धाये मज्यू। व जुं नं मसःपिं किजापिन्सं नं म्ये हाल, व छगू याइबलय् हाकनं हाकनं, ए, जिं थन याःगु मिस्टेक जू थें च्वं ला, हाकनं हाकनं बढे जुजुं वनी, गुलि गुलि यात उलि उलि बांलाना वनी। जं छखें चाहिँ ठिकै ताः। न्ह्याम्हस्यां नं इन्ट्रेस्ट दुगु चिज चाहिँ यायेमाः। जि उलि आँट याः, उलि हौसला याना। अथे सोखं याना चाहिँ थः म्ये हाला या चाहिँ अभिनय याना थःम्हस्यां दां लगानी याना। वपिन्सं याना चाहिँ नि झीगु थ्व नेवाः कलाकारिताया ख्यः चाहिँ नि महाना भचा क्वय् लाःगु धइगु नं छगू आरोप दु नि अय् नं। व ला जिगुपाखें चाहिँ अय् आरोप लगे याये चाहिँ मिले मजू थें च्वं का। जिगु हिसाबं न्ह्याम्हस्यां नं इच्छा तःगु उलि कोसिस याःगु हे बांलाः थें जिं चाहिँ व ताय्‌का च्वना। हजुर, एकदम। जि नं उलि सःम्ह ला मखु, मखु ला। जि नं अथे मसः मसः हे वयागु खः। हजुर, हजुर। हजुर। जिं चाहिँ व सः मसः याना वःपिं किजापिन्त झन् जिं चाहिँ हःपाः बी, हःपाः बी। स्यना, सय्‌का। हजुर। अय्‌पिन्सं नं चाहिँ नि छगू मनय् थथे तयेमाल कि जिं चाहिँ सय्‌का सीका चाहिँ नि वने दःसा अझ बांलाइ धइगु चिज चाहिँ नि, अय्‌पिन्सं मनय् थुइका वल धाःसा अझ बांलाइ। हजुर, हजुर। जस्तै छिसं थ्व ला धयादिल। हजुर। नेवाः कलाकारिता ख्यलय् धाये या संगीत ख्यलय् धाये, सुधार यायेमाःगु चिज छुं खनादिया? सुधार यायेमाः धायेबलय् दकसिबय् पहिला ला थःम्हं थःम्हय्‌सित सुधार यायेमाल का। अले झी धाइ नि न्हापा न्हापा नं झी मांपिन्थाय् चित्त बुझे मजूगु खँ जिं नं श्रीमानया छेँय् छता निता खँ चित्त बुझे मजूगु खँ, इमा थथे जुल का, इता थथे जुल का धकाः छेँय् वना खंबलय् जि थः छेँय्‌निसें जिगु मांबाःपाखें जिं छु सय्‌का वयागु दुसा दकसिबय् पहिला थः हे भिंकि। जितः जिमि मांपिन्सं, जिमि ततापिन्सं पहिला छ भिना क्यँ, छ भिन कि इपिं पिनि। तबले झी थःथःसं थः हे बांलाये माल। अले फुक्कं दक्वसिले पहिला देश बांलाकेगु लागि थः बांलाये माल, परिवार बांलाये माल, अन समाज बांलाये माल, अन तिनि देश बांलाये। एकदम बांलाः। झीसं धायेगु ला व खः, आः झी सकलं व न्हापातिं पतिं हे बराबर मजू धाइ। आः छि थें जि जुइ मखु, जि थें व जुइ मखु, व थें व जुइ मखु धाइ। दक्वसिया स्वार्थ भावना यक्व दयाः झीगु देश थथे जुयाच्वंगु ला थें ताय्‌का। जि ला उलि सहज मला मखु नि। हजुर, छिनाप तसकं न्ह्याइपुगु खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। ज्याझ्वलय् आः धाःसा पलख दिपा ई त्यःगु दु। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थौं ज्याझ्वलय् ब्वनागु खः जिमिसं अतिकं लोकंह्वाःम्ह म्ये हालामि, नापनापं छम्ह अभिनय नं यानादीम्ह, अतिकं बांलाक अभिनय यानादीम्ह अभिनेत्री, नापनापं छम्ह समग्र रूपं छम्ह बांलाःम्ह कलाकार सरस्वती मानन्धरजुयात स्टुडियोलय् ब्वनागु जुल। ज्याझ्वलय् आः धाःसा पलख दिपाया ई जुइत्यंगु दु। दिपा लिपा हाकनं ल्यं दनिगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु हे जुइ। आः धाःसा पलख दिपा। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थ्व बचा हाकःगु दिपा लिपा ज्याझ्वलय् हाकनं छिकपिन्त लसकुस यानाच्वना। थौंया मू पाहां कथं जिमिसं ब्वनागु खः स्टुडियोलय् छम्ह अतिकं लोकंह्वाःम्ह कलाकार मय्‌जु सरस्वती मानन्धरजुयात। वय्‌कः नाप न्ह्याइपुगु खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। हाकनं ल्यं दनिगु खँल्हाबल्हा याये वय्‌कः नाप। छि ला संगीतय् उलिमछि समय बितय् यानादी धुंकल। हजुर। न्हापाया संगीत र आःया संगीतय् छितः छु फरक ताः? न्हापाया आःया धायेबलय् आः टेक्निकत हे झन् एकदम न्हू न्हू टेक्निकत वइच्वंगु दु, मखु ला। हजुर। न्हापा न्हापास्यां आः झन् बांलाः, न्हापा न्हापास्यां। आः न्हापा न्हापासा आः जिं ला, जिं रेडियो नेपालय् भोइस टेस्ट पास याये धुंसां नं जिं रेकर्ड ला जिं आः तक आः अन मदन दाइपिन्सं, मनराजा किजापिन्सं, भोइस टेस्ट पास याये धुंकल, छं रेकर्ड याये मवः धाइ। जिं अन, जि थुखे सुटिङ, फिल्म स्लिम हे थुखे धुनय् लगे जुयाच्वन। अन ला न्हापा न्हापा रेकर्ड यायेबलय् ला दक्व बाजा गाजात दक्व सकलं याइ धकाः धाइ मखु ला। हजुर। आः अय् चाहिँ मन्त। आः ला धाइ नि, बाँसुरी माःसा बाँसुरी छकः तयेज्यू। सारंगी सिरंगी दक्व छुट्टा छुट्टै। आः ला धाइ नि, न्ह्यागु नं छुकु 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 याना, आः टेक्निक हे फरक जुइ धुंकल नि। न्हापा व आः धायेबलय्। टेक्नोलोजी फरक चाहिँ छिसं ताय्‌कादिया। न्हापा चाहिँ जस्तै या छगू म्ये रेकर्ड यायेगु लागि जम्मा बाजं थाइपिं वाद्यवादकत, वाद्यवादकत नापं यायेमाः धाइका। तर जिं ला याये मलं, जिं न्यनागु जक का नि। ए, छिसं अथे नं याये जिं याये मलं। धायेबलय् छितः थ्व टेक्नोलोजीया पति लय् रेकर्ड याये छितः अःपु ताः ला? व छकलं न्हापाया लय् कि आःया लय्? आःया लय्। आःया लय् ला भचा अय् अःपु नि। अःपु, तर अःपु मतलब, अःपुसां नं भचा यःयःथें हालां बेसुरा हालां ला मज्यू। मेहनत ला याये। अले व नं धायेबलय् नि, न्हापा चाहिँ नि लाइभ रेकर्डिङ यायेबलय् चाहिँ नि मनूतय्‌सं गुलि मेहनत याइ छपु म्ये दय्‌केगु लागि, वाद्यवादन थाइपिन्सं निसें कयाः, हालीपिन्सं निसें कयाः यक्व मेहनत यायेमाः धकाः। तर आः वयाः चाहिँ उलि मेहनत चाहिँ नि खने मरु थें च्वं खः। आः झीसं टेक्नोलोजीया कारणं यानाः चाहिँ नि खः, झीसं न्यनेबलय् खः नि सा, उलिमछि बाजागाजात जुडे यानाः हानं छगू वान टेक हालेमाः, मखु ला, छगू हे टेकं हालेमाः, तर मेहनत ला मेहनत, एकदम मेहनत यायेमाली नि न्हापा न्हापा। धायेबलय् न्हापायापिन्त स्वयेबलय् आःयापिन्त चाहिँ नि यक्व अःपुल टेक्नोलोजी। तर, खः। छिं व ताय्‌का। जिं चाहिँ व ताय्‌का। छम्ह म्ये हालामियाके दयेमाःगु गुण चाहिँ छु छु थें च्वं छिगु बिचारं? जिगु बिचारं ला दक्वसिबय् पहिला ला धैर्य दयेमाल। मखु ला। धैर्य दयेमाल, उकिं सनं म्ये हालेगु पति रियाज। रियाज ला एकदमै माः, माः त वदे नि, कहने में और करने में फरक है धाइ। रियाज धकाः जिं नं अभ्यास, व एकदम धुन लगे याना गबलें नं रियाज मयाना। याये नं माल, आः छेँय् च्वंतले व ज्या लुमनी, थ्व ज्या लुमनी, दक्वसिबय् माःगु ला रियाज हे खः। धैर्य, रियाज। जस्तै आः छिसं नकतिनि धयादिल, छेँय् नं स्वयेमाः, मचाखाचा स्वयेमाल, छेँ घर व्यवहार स्वयेमाल। नापनापं चाहिँ कलाकारिता ख्यलय् नं चाहिँ टाइम बीमाल। जस्तै टाइम छिसं गय् यानाः म्यानेज यानादिया? टाइम धायेबलय् आः ला मस्त चिचिधंगु खः मजू। आः मस्त तःधि जुइगु ला। अय्‌सां नं मस्त न्ह्याक्व हे तःधिसां मांपिनिगु लागि मस्त मस्त हे ताइ। आः थ्व छु, आः जि थौं प्रोग्रामय् वनेमानि धाःसां, इमिसं म्वाः धाःसां नं फयांफछि थन बियामाःगु कर्तव्य दक्व सिधय्‌काः वने दुसा ज्यू। आफूले गरे सिंगै काम, अरूले गरे आदि काम धाःथें फयांफछि इमित थाकु मजुइब्यु धाइथें फयांफछि जि सिधय्‌काः वनेगु बिचाः का ज्यू चाहिँ। हजुर, जे होस्, उखे थुखे यानाः टाइम चाहिँ म्यानेज यानाच्वना। आः राष्ट्र छिगु थ्व संगीतया खँल्हाबल्हा प्रसंग भतिचा बदले याये। हजुर। आः छिगु बाल्यकालपाखे भतिचा वने। छिगु बाल्यकाल गथे बिते जुल? जस्तै मजबलय् चाहिँ नि गुलि बदमासी यायेगु खँ त पिहां वइ। जि बदमासी धकाः चाहिँ अपाय्‌स बदमासी याःबलय् चाहिँ लगे मजू। थ्व हे का धाइ नि, गीत संगीतय् जि म्ये हाले इन्ट्रेस्ट दु। जिगु जन्म थाय् ला बोडे खः ला। हजुर। बोडे जिगु ग्रुपय् जिगु पासापिं मध्येलय् चाहिँ जि छम्ह, जि भचा म्ये हाले सः, प्याखं ल्हुइ सःम्ह जि हे का। अय्‌जूगुलिं अले जितः पासापिं मुनाः नं न्ह्याम्ह न्ह्याम्ह पासापिं मुंसां जितः ज्या बी हे वः का। इमिसं बरु मेमे दक्व यायेमाः दक्व। व टाइमंनिसें छि छम्ह चुम्बक मनूत चाहिँ नि छिगु प्रतिभाया न्ह्यःने चाहिँ नि जस्तै झुमे जू। धाये नं, जि जम्मा स्वंगू क्लास जक ब्वनागु। जि बोडे स्कुलय्, बोडे माध्यमिक स्कुलय् ब्वनागु। स्वंगू क्लास जक ब्वनागु। स्वंगू क्लास जिं व स्कुलय् ब्वनासां छगू क्लासंनिसें 10 गू क्लास तकपिं स्टुडेन्टतय्‌सं जितः द्यः थें माया याइ का। जि छेँया सिनियर दिदीपिन्सं नं माया याइ, दाइपिन्सं नं माया याइ, जिगु सर्कलपिं पासापिन्सं नं एकदमै माया याइ। सर मिसपिं नं वय्‌कःपिनि म्हाइपुल थाय् सःताः म्ये म्ये हाय्‌की, प्याखं ल्हुइकी, अथे का। धायेबलय् छि ला छम्ह मचांनिसें हे, मसीक मसीकं हे, मतलब चाहिँ नि छम्ह कलाकार चाहिँ नि जुइधुंकूगु छाय्‌धाःसा जस्तै पासापिन्सं नं चाहिँ नि छि दतलय् चाहिँ नि पासापिन्त न्ह्याइपियु, स्कुलय् नं चाहिँ नि सर म्याम, सर मिसपिन्त न्ह्याइपियु, छगू मचांबलय् निसें दुगु गुण जुल का मला। हजुर, मचाबलय् धाइ नि, झी न्हापा न्हापा सा झी निन्हु तक बारा तइ, बारा क्वथाय् कुना तइ। व बारा सुयां बारा तःसां नं व अन बारा तःथाय् ला व पासापिं ग्रुप वयाः काः वइ जुनि का। हजुर। न्ह्यइपुके निंतिं। मनोरञ्जन अथे चाहिँ। हय् का, न्हापा न्हापा। अले छिं स्कुल चाहिँ नि 3 क्लास तक जक ब्वना धकाः धयादिल। व 3 क्लास तक जक ब्वना फर्दर स्टडी मयानागु छुं कारण दु कि? व हे का, जिं मसिल, मां बानं मब्वंकू ला मखु। बानं जि येँ वल कि ल्याहां वने मसःबलय् ह्यय्‌का ह्यय्‌का जिमि ला येँ भेजिटेबल सप दु, तःधंगु हे पसः दु। हजुर। अले दाइपिं स्वम्ह दु। वय्‌कःपिनि स्वयां स्वयां मला जि एकछिन सां जिं नं हेल्प दइ। अले व उलि जक मखु, बानं चाहिँ गनं गनं गामं गामं वयाः येँ वयाः आखः ब्वं वइ। छन्त येँ न्हू लंकाः न्यानाबी, न्हू ड्रेस तयाबी धकाः येँ वल कि ल्याहां वने मसःम्हेसित बानं मां मां धाय्‌क ब्वना हःगु। ब्वना हःगु, अले जि ला अय्‌सां मां दरबार स्कुलय् निकः स्वकः तक भर्ना यायेत नं यंकल। जि ब्वनेगुसा बोडे स्कुलय् ब्वनेगु, मखुसा जि ब्वने हे मखु। धाये। छिगु हे जिद्दी चाहिँ नि, जिगु हे जिद्दी। पढाइ चाहिँ नि, पढाइ गुमे जू। मब्वंकू मखु। आः सिल का, जिं धाइ नि, जिं हे याना जितः मब्वंकू नं मखु, मयाःगु नं मखु। जिगु, आः जिं छु ताये का धकाः धाःसा जिगु भाग्य हे मरु जुयाच्वन का। अले उकिं च्वन, अले पसलय् च्वन, धिबाया कमी मरु। अले पसलय् धिबा काल, पासापिन्त नं छ्यलो ख्यलो जिके धिबा दु का, का नु। साइकल गुलि घाः जुइका साइकल स्यना लिपा साइकल गये सल, पासापिं ग्रुप ग्रुप ज्वना, पासापिन्त तक हे खर्च याना साइकल गय्‌का। अले साइकल नं व टाइमय् चाहिँ नि पासापिन्त चाहिँ नि जुन फर्मे याना च्वंगु टाइमय्, जस्तै पसलय् धिबा हे कया चाहिँ छिसं याना तर पसलय् एकदम जिं मेहनत नं याना। अले छिं चाहिँ नि व धिबा, जस्तै छेँ बामापिन्सं मसीक कयाः यायेगु खः कि चाहिँ नि बामापिन्के हे सीक ला ब्वये बिने। आः न्हापा साइकल 1 घण्टा हे छार्काउ छम्ह। हजुर। जम्मा स्वम्ह। अले जस्तै आः अयु चिज चाहिँ नि छिसं यानादीगु चाहिँ नि बामापिन्सं छकः नं लान मदी। अहँ, आः जि पसलय् च्वने जुल नि, सुता बच्छि पसलय् च्वनेबलय् ला धाइ नि, व थुलिमछि गहिरो कन्तुर झिस्य जाइ वइ का। आः उलि मसिले भचिचा लिकाःसां, खुया द चाहिँ थः हे मेहनत यानाच्वनागु पसः जूलिं द खुया काये थें फिल चाहिँ मजू का। अय्‌सां सकेभर मखंकाः कायेगु का। मखंक कायेगु धायेबलय् ला खुया आः सम्झे जुल, खुया काः हे सम्झे जुल। तर चाहिँ जिं मेहनत यानातयागु दु नि धायेका ढुक्क साथ कायेगु। छितः व चिज ला आः एकदम न्ह्याइपुसे लुमंसे वइ। न्ह्याइपुसे मखु, व चिज याना जिगु पढाइ छगू गुमे जू द तसकं दुःख ताः। शिक्षाया महत्व चाहिँ छितः हजुर, एकदमै, एकदमै। जिं तःधंगु चिज गुमे याना। तर नं चाहिँ छिसं शिक्षा गुमे यानादिल, तर छगू नां चाहिँ नि छिसं कमय् यानादिल नि। व नं छगू तःधंगु खः नि। अय्‌सां नं शिक्षा दु जूसा चिज ला ल्याहां वइ मखुत। ल्याहां वइ मखुत। ल्याहां वइ मखुत। दु चिजय् सन्तुष्ट जुया। हजुर, आः का। छगू उखान नं दु नि, रोहिरो भन्दा गाइरो नं जाति धाये थें शिक्षा मरुसां द भगवान 33 कोटि देवता नाथेश्वर सरस्वती माता नं द थ्व गीत संगीतया भचिचा गुण दया थुलि पासाभाइपिन्सं माया याके खन, जस्तो कि आः थौंका जिगु छेँ न्ह्यःने ब्लक छापय् याः वइच्वन। जिगु हस्बेन्डया मलात, थौं तःवय् मलात, स्वये माल, बांलाक याके माल धकाः राजेश शाक्य किजाजुयात फोन याना। धाःसा दे, किजा थौं थौं छु सेड्युल दु? छ बिजी ला? गन वनेमाः धयादिसँ ले दिदी धकाः धाल। थन थन वनेमाः। ए का, दिदी रेडी, रेडी जुयाच्वँ, जि काः वये धकाः राजेश शाक्यकी दाइ। शिक्षा गुमे यानादीसां, हजुर। मनूतय्‌गु छगू माया। माया। अथवा गीत संगीत मार्फत धाइ नि। दक्वसिया माया काय्‌खन धाइ नि जि। आः सपना ला विपना ला, जि थ्व थासय् तक थ्यनी धयाः जि सोचे मयाना। जिगु हस्बेन्ड, जिगु परिवारं यानाः जि थौं थ्व थासय् थ्यन। हजुर। जस्तो कि दकलय् न्हापा लँ क्यंम्ह ला जिगु सुरेन्द्र मानन्धर समय् ज्याझ्वः चले यानादी नि। हजुर। जिगु धाइ नि, किजापटया रूपय् छम्ह किजा जितः दत वय्‌कः धाइ नि, गनं प्रोग्रामय् वनेमाःसां का रेडी जु, मानिक साइपिं किजापिं सकलें धाय्‌सा दे, दाइ झाइ कि मझाइ धकाः न्यनी, का दाइ, दाइ मलाःगु खःसा का काः वल धाइ, धाय्‌सा दे उलि माया दइच्वंगु दु का, दक्वसिया माया मतिना दइच्वंगु दु। आः हानं झी संगीतया विषयलय् लिहां वये। ज्यू। छि थौंकन्हय् न्हू न्हू म्येत नं रेकर्ड यानाच्वनादीगु दु, जस्तै उखुन्हु तिनि छगू भजन म्ये रेकर्ड यानादिल छिसं, थ्व बुद्ध भजन धकाः धाल। जस्तै आः मेगु छु छु हयागु दु? ज्यू, न्हू म्ये ला यक्व मदुनि जि, आः थ्व अखुन्हु अमेरिकां लिहां वये धुनसां तक कृष्ण महर्जन किजा नाप भिजुअल ला मजूनि, वय्‌कः नाप डुएट छगू जूगु दु, हानं पूर्णमान महर्जन किजा वय्‌कः नाप नं डुएट जूगु दु। अले हानं व थ्व भजन जुल। अले जिगु चाहिँ तसकं बांलाःम्ह दाइ वय्‌कः थ्व जगतय् मदी, आः स्वर्गवास जुयादी धुंकल, विष्णु प्रसाद घायल साइज्यू। हजुर। वय्‌कः सुखावती भुवनय् जक बास लायेमा। वय्‌कलं स्वपु म्ये बियासकू, निपु म्ये चाहिँ, स्वपु प्यपु हे दु थें। निपु म्ये चाहिँ, थ्व छपु वय्‌कःया, छपु पूर्णकाजी किजा मन्दिरा महर्जनं च्वयादीगु पति म्ये। हजुर, व निपु म्ये चाहिँ भिजुअल जुल का। आः थ्व म्ये भिजुअल यानादीम्ह चाहिँ रामकृष्ण खड्गीजु। झी यलय् च्वंम्ह दाइजु, श्रीमान यानाः जमानानिसेंम्ह दाइ खनिसा। आः नापलाःगु व दाइनं छक्क परे जुल। गो बहिनीया म्ये मदु ला, म्ये मदु ला दाइ। दाइ थ्व दाइनं थ्व न्हापा पुलांगु म्ये दु, थ्व निं यानादिसँ ले धकाः निपु म्ये वय्‌कःयात ब्यू, निपु म्ये भिजुअल जू। आः झी थ्व राजेन्द्र शाक्य किजा नाप नं याकनं झी नेपाली डुएट वयेत्यंगु दु, आः वय्‌कः नाप नं अथें जुयाच्वंगु दु जिपिं। हजुर। खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। याकनं, हजुर, स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्सं हाकनं म्ये तयार जुयाच्वंगु दु। न्यनादी फइ। हजुर। आः धाःसा झी हानं प्रसंग भतिचा बदले याये। हजुर, ज्यू। छि ला संगीत नाप नापं अभिनय नं यानादी। जस्तै न्हाचः छिसं धयादिल। हजुर। थ्व अभिनयया सुरुवात चाहिँ छिसं मतिनानिसें यानादिल। हजुर। लिपा आः, लिपांगुलिं चाहिँ छि जामना गुभाजुइ नं चाहिँ नि जस्तै मेन क्यारेक्टरया रूपमा हे छि दु। हजुर। अभिनयया पति, जस्तै अभिनय याये धकाः चाहिँ छि गुबलेंनिसें सुरु जुयादी? जि ला धाइ नि अभिनय ला जि म्हां हे धकाः जुजुनाम्ह। जिगु श्रीमानं धाइ नि एकदमै पुस यानादिल। जि ला माने मजुया, जिगु फेस नं मरु, फिगर नं मरु। जितः एक्ट याये मां धया जि मां, जि न्ह्याये मां धकाः जुजुना। जिमि श्रीमानं अथे धाये मते। मां संसारय् मां थें याःगु तःधंगु छुं हे मरु, छन्त मांया रोल वः, हिरोइन मखु। छं छाय् मां धायो? जि ला मां हे धकाः च्वना, जि माने मजू, जि म्ह्याय्‌यात अमेरिका तक फोन याना सः, छि मम्मीत थथे थथे अफर वइच्वंगु दु, मम्मीत मेपिं मनूतय् छगू रोल म्हित, जि थथे फिल्मय् म्हिते का ले, जितः नं रोल छगू बिले धकाः धाः जुइ, छि मांयात छेँ तक अफर वलं हे मां मां धाइच्वन। धयां जिमि म्ह्याय्‌नं नं धाल, मम्मी, जि थुलिमछि तापाक वया जिं याये धयां याये फु ला? थः मरुसां दइच्वनी चिज। मम्मी याये फइ या, या, या धकाः धयादिल। अले व हे छगू फिल्म याना आः थ्व नेवाः नेपाली सर्ट मुभी थुखे फुखे याना। अभिनय दर्जनौं प्याखं त छिसं म्हितादिल। सः मसः याना स्वंगू फिल्मय् सः नं बी धुन जिं। हजुर, फिल्मय् जस्तो कि थःम्हं म्हू गालय् आइटम सङ हे धायेमाल का। झीसं अले झीसं आइटम सङ धयादिल। आइटम सङ र झीसं मेगु लाइट सङ त, जस्तै आधुनिक सङ त, सेन्टिमेन्टल सङ त, हालिबलय् जस्तै छुं फरक झीसं अनुभव यानादी? म्ये अनुसार ला झीसं फिलिङ्स फरक फरक। सेन्टिमेन्टल म्ये हाला एकदम रोमान्टिक मुड बियाः नं व नं मिले मजू, मखु ला। तर चाहिँ जिं गुलि नं आःतक यानाच्वना दुने द, जिं गुलि ताय्‌का भगवानं याकू खः। जिं दुने खिउँथाय् ग्वलि कय्‌का लगे जुल। जि सः मसः याना यानाच्वनापति न्ह्यासां संगीतकार, कलाकार दाजुकिजापिन्सं दिदी ठीक जू, ठीक जू, बांला, बांला धयादिल। याना वइच्वनागु दु, अथे यानाच्वनागु दु का। हजुर, म्ये अनुसार झीगु फिलिङ्स बीमाल का। फरक अवश्य नं जुइ। जस्तै छिं नेपाली म्ये नं हालादिल। नेपाली म्ये हालेगु र नेवाः म्ये हालेगुली छुं फरक ताय्‌कादिया? जितः छु फरक ताः धाःसा, जितः व शब्द उच्चारण यायेबलय् गनं छुं डाउट दु ला धाइथें जिं, अले न्ह्याम्हसिनं अले म्ये हालेबलय् पहिला छकः न्यंकाः निं स्वये ज्यू, ततरमम वः ला। जस्तै नेवाःतय् उक्ति, मखु, जस्तै नेवाः टोन वइ, झी नेवाःत जुयाः नेवाः टोन मवइ ला। तर उइत मेन्टेन यायेगु का। अनि टोन वल धकाः चाहिँ झी हिचकिचय् जुइ मते जुइ नि, झी नेवाःतय् नेवाः टोन वइ। अवश्य नं वइ। उइत झीसं मेन्टेन याये सय्‌के माल। ज्यू नं व। जस्तै छितः चाहिँ नि अप्ठ्यारो चाहिँ नि, व जस्तै टोनय् चाहिँ नि भचा अप्ठ्यारो छितः। तर चाहिँ गुलिसिनं वरिष्ठ वरिष्ठ संगीतकारपिं नापलाः वय्‌कःपिन्त न्यनेबलय्, कहाँ नेवारी पनि राम्रै गाउँछ त, नानीको ठिक छ, दिदीको राम्रो छ, ठिक छ, त्यस्तो टोन आउँदैन धकाः धाइ का। जिं ला अले न्यने धाइ, मैले गाएको कस्तो छ, ठिक छ? धायेबलय् मनको बाघले खाओस् कि नखाओस्, आफ्नो मनको बाघले नयाच्वंगु जुल का, खान्छ। त्यो त अभियसली। जुइ जुइ, व थःके कमी दु। अले जितः छु कमी नं छु ज्या कमी जुइ, सायद जिके एजुकेसन मर्या जक खः ला धाइथें व फिल जुइ जितः। तःइत नं गौ किसिमं तःकाइ च्वनेमाली। हजुर। अले अय्‌जूगुलिं बांलाक बिचाः यानाः न्यना यायेबलय् अले ठीक जू बांलाः धकाः धाइ का। अले थ्व नकतिनि तिनि न्हाचः छिं धयादिल, रामकृष्ण खड्गीजु दाइनं मनकामना मायावती म्ये नं दय्‌कादिल। व म्ये नं रेकर्ड सिल। आः भिजुअल जक बाकी दनि। आः सकलें मनकामनाय् वनाः रेकर्ड याः। उकिं मनराजा किजां, दाइनं मनराजा किजां नं थुलि सपोर्ट यात कि छुं हे मसःमिस्त। तर अबलय् नं जि न्हाथाय् वंसां अरुण थापाया म्ये हालेगु, अरुण थापा द सिक्क यः का। छिगु आइडल। हजुर। दाइनि। फरक परे मजू। हजुर, जिगु आइडल हे खः। जिं धात्थें धायेमाःसा अरुण थापा जिगु आइडल खः। जस्तो कि राजेश किजा, राजेश शाक्यजु। वय्‌कः नं अरुण थापाया फ्यान खनिसा। हजुर। ला, वय्‌नाप खँ ला, वय् अरुण थापा थें ताइगु नं द। अपाय्‌सकं जुइ। द उलि यः का। न्हापा न्हापा ला जि थ्व गीत संगीत मवइबलय् नं थ्व झी भाजपाय् ज्यामप जुइबलय् अरुण थापाया म्ये हालेगु का। अले जिं रेडियो नेपालय् भाग काइबलय् नं अरुण थापाया छपु लाग्न थाल्यो जीवनमा धाःपति वया म्ये हालागु। अले छिसं यक्व दर्जनौं संकिपापिंके नं अभिनय यानादिल। छितः उके मध्ये चाहिँ अभिनय यानागु जिगु क्यारेक्टर चाहिँ थ्व जितः एकदम बांलाः थें च्वं धइगु अय् छुं दु? जितः ला, जिं यानागु क्यारेक्टर, जिं द गुलि नं फिल्म अफर वल, जिं तःधं चिधं द छुं नं, जितः न्ह्यागु रोल नं यः, दक्व फिल्म द उलि हे यः। हजुर। तर चाहिँ आः दक्व दर्शकपिनिगु म्हुतुइ जामना गुभाजु, जामना गुभाजु, जामना गुभाजु धकाः झुमे जुयाच्वंगु दु नि। हजुर, व प्याखं यानाबलय् चाहिँ जितः धाइ नि, व सुटिङया पिरियडय् ला न्हापा न्हापायापिं व जामना गुभाजु, व गुभानी हे दुब्यू वला धाइथें फिल जिक यानागु चाहिँ। स्वयं जिं नं व संकिपा चाहिँ स्वया मला, जितः नं व फिल जुल, छिसं चाहिँ नि जुन अभिनय यानादिल। हजुर। जस्तै चाहिँ नि उके व भिएफएक्स मार्फत क्यनातःगु जूसां तुति दुया, अय् झीगु पुलांगु बाखं व तुति दुया नं व अझ थ्व कम्प्युटरं अथें याइथें नि, व तुति दुइबलय् नं कम्प्युटरं याइ दिदी, मच्याकुसें तुति दुस, दित छाय् मासां थाकुक। मखु, मि च्याकाः टेक ब्यू जिं। मि च्याकी, लिपा कम्प्युटरं बिया मासां या तर मि च्याकाः या धकाः जि ला मस्यू, अय्‌सां जिं मि च्याकाः टेक ब्यू। अले पुइ दित धकाः धाइदिल ला, मखु जिं म्यानेज याये का धकाः धया, तपा भुतुलि मि ह्वान ह्वान च्याका, अझ मि दति आपा छपा तया, अझ फुक्क फुक्क टेक ब्यू जिं। हजुर। व मि च्याकेगु सिन। छगू रियालिटी हिसाबं क्यनेगु लागि। व फिल्म नं तसकं आः वया सफल जुयाच्वंगु, व नं खः। आः याकनं हे, चाहिँ सफल संकिपाया रूपमा झीसं स्वयाच्वंगु। हजुर। व जक मखु, आः हानं मेगु लेटेस्ट प्याखं नं वयेत्यंगु दु, हिसिमति। ए, हजुर। हिसिमति प्याखं चाहिँ दय्‌कादीम्ह पूर्णकाजी। हजुर। ज्यापुजु। हजुर। व हिसिमति प्याखं नं वयेत्यंगु दु। अले हानं जातः प्याखं नं दु। हजुर। दीपक कपालीजुं दय्‌कादीगु जातः प्याखं नं सुटिङ अलमोस्ट 25% ति सिधल। न्ह्याइपुसे च्वंगु खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु ला। हजुर। हजुर, हाकनं छकः सिचाःगु बक दिपाया ई जुइत्यंगु दु। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु, सरस्वती मानन्धर लोकंह्वाःम्ह छम्ह कलाकार मय्‌जु नापंयागु खँल्हाबल्हा, थ्व ल्यंदनिगु खँल्हाबल्हा हाकनं छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु हे जुइ, आः धाःसा पलख दिपा। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, दिपा लिपा ज्याझ्वलय् हाकनं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। थौं मू पाहां कथं जिमिसं ब्वनागु खः स्टुडियोलय् अतिकं लोकंह्वाःम्ह बांलाःगु सःया धनी, नापनापं अभिनय नं अतिकं बांलाक यानादीम्ह कलाकार मय्जु सरस्वती मानन्धरजुयात, हाकनं वय्कः नाप खँल्हाबल्हा याये। छिसं आःतक छुं अय् लुमं कि लुमंम्ह सायद ग्वःपुति म्ये छिसं हालादी धुंकल जुइ आःतक? आःतक जिं थुलि हे धकाः ला काउन्ट मयाना नि। न्ह्यासां 50 पु नाघे जुल जुइ का। 50 पु नाघे जुल। 50 पु, 50 पु म्ये चाहिँ 50 पु 60 पुति नं थ्यन ला धायेगु। ए, उलिमछि म्ये। नेपाल भाषा, नेपाली आल्बम मखु, ओन्ली गीत जक। गीत जक। म्ये जक। हजुर, हजुर। 50-60 वटा गीत थ्यन। उलि थ्यन जुइ। नेवाः कलाकारिताया ख्यः सुधार यायेत, जस्तै ल्युने तक यंकेत, जस्तै अझ न्ह्याकेत छु याःसा जी थें च्वं छिगु विचारय्? जिगु विचारं जिं थुइकागु कथं चाहिँ झी नेवाःत एकदम जागरण जुइमाल, झी नेवाः भाय्‌यात माया यायेमाल, नेवाः प्याखंयात माया यायेमाल। थ्व पत्र पत्रिकातय्‌सं नं भचा प्रमोट यानाः जिल्ला याःसा अझ, अझ बांलाइ। अझ ला न्हापा सिबें ला यक्व तब्याना वइच्वंगु दु, अझ यक्व तब्याना वनी खँ कयाच्वना जिं। अले छिं जस्तै स्टेजय् परफर्म यानादी म्ये हालीबलय् जस्तै म्ये हाले सिधय्काः चाहिँ नि स्वकुमि भाजु मय्जुपिं जस्तै न्यनाच्वंपिं न्ह्यःने दयाच्वनी। हजुर। म्ये सिधय्काः स्टेजं क्वहां वये धुंकाः चाहिँ नि व स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं छितः गय् प्रतिक्रिया बियादी? एकदम बांलाःगु रेस्पोन्स बियादी। एकदमै बांलाःगु दक्व गुलिस्यां हग याः वइ, गुलिस्यां अथे याः वइ, दक्वस्यां बांलाः धायेगु का। आःतक चाहिँ भगवानया कृपां एकदम माया काये खनाच्वंगु दु, माया मतिना काये खनाच्वंगु दु का। काये खना उलि जक मखु, जि अन्त तक नं दर्शकपिनि थुलि माया अपेक्षा यानाच्वना जि। हजुर, अवश्य नं। छि ला अतिकं बांलाक म्ये हालादी, नापनापं अभिनय नं अतिकं ला, बाबुं ला यक्व हे अतिकं, अतिकं, अतिकं धाइदिल। तर यक्व यक्व सुभाय् छित। छाय् धकाः धाःसा छि थपाय्‌सं अतिकं छु नुगः थपाय्‌सं बांलाः, छि थपाय्‌सं बांलाः। अय्‌जूगुलिं छित अतिकं, अतिकं ततय्‌त बांलाः धायेगु। उकिया लागि हाकनं छकः छित यक्व यक्व सुभाय्। मखु, बांलाः चिज बांलाः धायेगु। छि अतिकं, अतिकं धाःले जि मचाल छु। छम्ह, झीगु थ्व समाजय् चाहिँ नि मिस्तय्‌त चाहिँ नि, जस्तै छगू पाबन्दीया रूपं दु। न्हापा ला यक्व हे दु, आः वयाः चाहिँ व चिज कम जुल। मिस्तय्‌सं चाहिँ व याये मज्यू, थ्व याये मज्यू, आखः ब्वने मज्यू, म्ये हाले मज्यू, प्याखं ल्हुइ मज्यू धइगु चिज धापू ला न्हापांनिसें दु जुल। आः वयाः व चिज कम जुल। कम जुल। आः वयाः छि छम्ह चाहिँ स्वकुमि भाजु मय्जुपिनि लागि छम्ह अझ धाये, विशेष मिसातय्‌गु लागि ला छम्ह आइडलया हिसाबं हे छि आः दी। जस्तै छेँ अय् परिस्थितिं घेरे जुयाच्वंपिं मिसातय्‌गु लागि छिगु छु सन्देश दइ? जि ला धाये नि, न्हापा व आः ला एकदमै फरक जुइ धुंकल। छाय् धकाः धाःसा जि न्हाचः छिं बाल्यकालबलय् धकाः न्यनादिल नि। हजुर। जिगु न्हापा धायेगु खःसा ला जि बाल्यकाल ला जि अय्‌ना साइकल गयाः पसलय् च्वनाः अय्‌ना गुजरे जुल। जब जि भचा तःधि जुल नि, जब जि होस सम्हाले जुल, जि तःधि जुल धयागु भचा थूबलय् ला धाइ नि, झ्यालय् तक हे च्वने मज्यू। हजुर। झ्यालय् छकः च्वंसा हे जि मां वयाः लिकतंसं झ्यालय्‌क सालाः, उथे झाडाक वंकसं सालाः, कुने मिजंतय्‌सं थाथा छकः छझाय् झ्यालय् च्वन। तया पाबन्दी दु अवस्था न्हापा। गामय् ल्याहां वंसा मां पासा माः, दाजु पासा माः, न्ह्याम्हसां तःकेहेँ, न्ह्याम्हसां छम्ह याकःचा ला गनं याकःपुकः जुइ नं मरु। व झीगु लुखापिसे हाकुं चायेगु ला, लक्ष्मण रेखा हाकुं चाये थें। व छकः सःते सरस्वती धकाः छकः सःतेसा न्ह्यःने मन्त धाये, थनियोसं छपाँय् वनीगु। न्हापा ला अपाय्‌सक, तर न्हापा थें याःगु ला मन्त। धाइ नि, जि थः जि श्रीमानथाय् वयाः जि थौं थःथासय् थ्यन। तर गुलि नं गृहिणीत, ट्यालेन्ट दुपिं गृहिणीतय्‌त झी नेवाः नेपाली दक्वसितं जि चाहिँ जितः स्वयाः छिकपिन्त नं, छिकपिन्के नं छुं ट्यालेन्ट दुसा चाहिँ व ट्यालेन्ट लुकय् याये मते। न्ह्यःने झासँ, व ट्यालेन्ट न्ह्यब्वया झासँ। जिं थ्व हे रिक्वेस्ट याये दक्वसित। सन्देश छिसं बियादिल। हजुर, ज्यू, सन्देश थ्व हे दु। सकल नेपाःमि मिसापिं, तःकेहेँपिं, मां, तता, सकसितं जिगु थ्व हे सन्देश दु कि जितः स्वयाः छिकपिन्के छुं ट्यालेन्ट दुसा चाहिँ व ट्यालेन्ट पहल यानाः न्ह्यःने झासँ, न्ह्यब्वया झासँ। हजुर। व पंगःत चीकाःसां पंगःत वइ मवइ मखु। व पंगःत न्ह्याथनासां चीकाः थःके दु प्रतिभा, थःके दु ट्यालेन्ट चाहिँ क्यनादिसँ। थ्व हे सुभाय्, थ्व हे हजुर, धाये। झी खँल्हाबल्हाया झ्वलय् चाहिँ नि जिं न्यने ल्वःमंगुपति या चाहिँ छिगु दिमागय् चाहिँ थ्व छगू चिज न्यना ब्यूसा चाहिँ तसकं बांलाःगु धकाः तयु अयु छुं दिमागय् अयु खँ वयाच्वंगु दुसा तयादी फइ। छुं हे मरु बाबु। छिं न्यनेमाःगु फुक्कं न्यनादी धुंकल। जिगुपाखें छुं हे गुनासो, छुं हे धायेगु चाहिँ जुइ मखना का। हजुर, सरस्वती जु, जिमिसं छगू थ्व ज्याझ्वलय् र्‍यापिड फायर राउन्ड धाःगु छगू सेगमेन्ट तयागु दु। उके चाहिँ छिसं छु यानादीमाः धाःसा, जिं छगू खँग्वः, अर्थात् शब्द जिं न्ववायेगु जुइ। अले उके नाप नापं तुं छिसं दिमागय् छु वः फ्यात्त उके जवाफ चाहिँ नि छिसं फर्के यानादीमाः थ्व राउन्ड। थ्व चाहिँ झन् मसःमिसा भचा थाकु थाकु न्यनादी। ठीक जु। हस्, तयार दि। हजुर। संगीत। दुःख सुखया पासा। जीवन। यात्रा। सरस्वती मानन्धर। छम्ह गृहिणी खः। साधना। साधना धायेकु त तपस्या। अभिनय। अभिनय धइगु छगू जीवनया पार्ट हो। संघर्ष। संघर्ष धइगु नं छगू यात्रा खः। सुर। सुर धायेबलय् छगू सुर मदय्कं मगाः, सुर मण्डलय् धाये। यःम्ह म्ये हालामि। यःम्ह म्ये हालामि अरुण थापाजु हे खः। यःम्ह हिरो। मनराजा लाहोट। यःम्ह हिरोनी। राजामती। थ्व राउन्डय् छिसं 10गू क्वेसन मध्ये चाहिँ नि गुगु क्वेसनया सरसर्ती जवाफ बियादिल, छगू जक अलमलय् जुयादिल। उकिया निंतिं छिगु लागि छगू थ्व जिमि नेपाः च्यानल टिमया पाखें छगू मतिनाया चिं नं व्यवस्था यानागु दु छिगु लागि। हजुर। कयादिसँ। हजुर, यक्व यक्व सुभाय्। छितः नं यक्व यक्व सुभाय्। थःगु मू वंगु ई बियाः ज्याझ्वलय् झायादिल, उकिया निंतिं छितः यक्व यक्व सुभाय्। दकलय् न्हापां छितः यक्व यक्व सुभाय्। अले थ्व नेपाः च्यानल परिवारपिन्त नं, थ्व क्यामेरा पर्सन भाइपिं सकसितं जिगु दुनुगलंनिसें सुभाय् देछासें, अले स्वकुमि भाजु मय्जुपिन्त नं न्ह्याबलें थथे माया यानादिसँ धकाः थ्व हे धाये। छिकपिं सकसितं हाकनं छकः सुभाय्। स्वकुमि भाजु मय्जुपिं, आः धाःसा ज्याझ्वःया ई नं क्वचाये त्यंगु जुल। थौंया मू पाहां कथं जिमिसं ब्वनागु खः अतिकं लोकंह्वाःम्ह कलाकार मय्जु सरस्वती मानन्धर जुयात। छिकपिन्सं नं वय्कः नापंया खँल्हाबल्हा न्ह्याइपुक स्वयादिल, न्ह्याइपु ताय्कादिल धइगु भलसा कयाच्वंसें, जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुशील शाही नं ज्याझ्वःपाखें बायावनेगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।